हमार फिर एक बार ई सादरी एपिसोड में तोहन कर स्वागत हो, welcome हो। तो बच्चा मने तोहन अपन ऑडियंस के हाय करा। सब खुश? हाँ। बढ़िया आग ना? हाँ हाँ। तो पहले तोहन थोड़ा थोड़ा अपन नाम के बतावा, फिर हमन एक सवाल करबो कर तोहन के जवाब दे। अगर तोहन सवाल का जवाब सही देला तो तोहन के सरप्राइज में कुछ छोटा छोटा गिफ्ट मिलते। तो गिफ्ट लेवल तोहन तैयार है? हाँ हाँ हाँ। तो पहले तोर से पूछती हो कि तोर का नाम? हमार प्रिंस उराव। तोर का नाम? हमार सुशाल मुंडा। तोर का नाम? हमार स्तुति तिर्की। सब एक ही गांव से है? हाँ। बहुत बढ़िया, वेरी गुड। तो ये क्वेश्चन है को बाइबल कर आधारित, ऐसा ऐसा क्वेश्चन नहीं हो, ये बाइबल कर क्वेश्चन लागा। और क्वेश्चन है इस प्रकार से, तो सुना ओकर बाद तो सवाल कर जवाब हमके देवा। तैयार है? हाँ। तो सवाल है इस प्रकार से कि जे ये सृष्टि जे बनाला है ये दुनिया के, ये दुनिया में पाप कैसे आला तो जाना गला? हाँ। कैसे? हवा के द्वारा से। हवा कौन रहो? महिला। महिला। हवा कहाँ रहत रह जाना गला? नहीं जानी आइला। हाँ, तो हम तोहन के बतात हो कि ई पाप दुनिया में कैसे बढ़ला। तो परमेश्वर जे रहा है ने, हाँ। जे ई पूरा सृष्टि के रचना करल है, तू नहीं रचना करल हन तो एक ना एगो का कहते ना बहुत खूबसूरत और बहुत बढ़िया एक वाटिका के बना लो, मतलब बगीचा है ने, एकदम बहुत सुंदर। कोई बगीचा का हमें देखिए तो ना कहे कि ये बगान बहुत सुंदर है या ये बगीचा बहुत बढ़िया है, पार्क बढ़िया, तो उसने बहुत बढ़िया अथी वाटिका बना लो। हाँ, और ऊपर में ने तरह तरह कर गाछ रोपल गेला, मतलब खाए वाला। और ओकर में न बहुत सारा गाछ है, नाना प्रकार के, भिन्न भिन्न प्रकार के, बढ़िया बढ़िया। तो जब उ अथी गाछ में जब उ अथी वाटिका में जब आदम और हवा के जब बनाला और परमेश्वर ओकर में राखलन वाटिका में, तो वाटिका में जब के राखला देखे वाले कैसे हम खेती उती करिए ले, कोई पहले के जमाना में राजा महाराजा मने घर के देखे ले, खेत में काम करवा ले कर राखत रहते उ काम करे ले आदमी मने। तो वैसने परमेश्वर भी आदम और हवा के एक बगीचा वाटिका सुंदर जो बना रहे ओकर में रख लो। हाँ, तो जब आदम और हवा के परमेश्वर कहला कि इसमें से ई जो बगीचा है ना, ई बगीचा पर कोई भी सब फल के खा कहला, है ना, सब फल के खा कहला, खाली एक एक पेड़ के फल के नहीं खाए कहला, है न, जेके परमेश्वर कहले कि ई बुरा का पेड़ है कह के। और जेके जे बुरा कर पेड़ रहो ने, वह पेड़ कर जे फल रहो, जे फल से इतना खूबसूरत दिखत रहो ने कि लागत रहे क्योंकि बाहर से जब इतना ही इतना सुंदर फल दिखत है, क्योंकि खाबे तो कितना मजा लागते। चाइना में गाड़ी घोड़ा देख कितना खूबसूरत बढ़िया रहे, लेकिन टीके लो नहीं। तो उसने परमेश्वर एक गाछ के बना ला मतलब वाटिका के। तो वाटिका में ना एक पेड़ रहो ने, पेड़ कर फल इतना सुंदर दिखत रहो ने कि हवा के लागले ने कि ई फल के खाबे ने तो कितना मजा लागे के। और परमेश्वर उखे खाए से मना कर ले रहे, और वह फल के जब हवा खाले ने, हाँ, तो उके अपन भला बुरा कर ज्ञान प्राप्त हो गेल के। जब के भला बुरा कर ज्ञान प्राप्त हो गेल तो के पता चल गेल कि अब हम इस दुनिया इस पृथ्वी में हिय। तो उके लाग गेल कि अब हम इस पेड़ कर जे पेड़ कर पौधा कर फल के परमेश्वर नहीं खाए करे, उके जब उ खा गेले ने तो के सब कुछ प्रकट हो गेल। जब के शुरुआती तौर में परमेश्वर बना रहे ने तो ओकर तन में मतलब ओकर शरीर में एको कपड़ा नहीं, लेकिन उनके प्रभाव नहीं चल पता चलत रहा कि हम वस्त्र पहनिया कि लंगा में। जब उ पेड़ कर फल के खा गेले ने तो के प्रकट मतलब के सो दिखे लागला कि हम लंगा है। तब फिर परमेश्वर तब फिर देखी परमेश्वर आला, और परमेश्वर जब आला और के कहला हवा हवा कह के, तो आदम तुम कहाँ हो कह के, तो उ नहीं का कहते ओकर ओके तो पता चल गेल कि हमर शरीर में को कपड़ा न कर, तो उ लुक गेलो झुंड में। है ना। झुंड में लुक गया तो ओके परमेश्वर आवाज दिला। तो जब फिर उन्हें आए थे तो फिर परमेश्वर उनके कहला कि जे पेड़ कर फल के तो नहीं खाए के रहियो, से पेड़ कर फल के तो भी खाली, हवा भी खाला और हवा आदम के भी खिया दिला, है ना। अगर उ फल के जो परमेश्वर जी के मना कर रहे, अगर उ फल के आदम और हवा नहीं खाते थे ना, तो पाप ऐसा नहीं फैलत और हमें कितना कमा के जरूरत नहीं पड़तला, है ना। से ले फिर परमेश्वर जे ईश्वर जे ई पृथ्वी कर ई सृष्टि करल के पूरा रचना करल, उ कहला कि जब तक तू अपन खून पसीना नहीं गारबी इस पृथ्वी में, तब तक तो ये दाना तो खा नहीं सकेला, है ना। तब फिर परमेश्वर शैतान के भी श्राप दिला कि तो आइस करवा दे, पाँव कर बोले नहीं, लेकिन तो जमीन में चलबे तो पेट कर बोले चलबे। शैतान जे हवा के फल खिया रह सके। तब फिर परमेश्वर जे आदम और हवा जे रख रहे ने, उको परमेश्वर श्राप दिला। अब कहला कि आज के बाद तो अपन बल से, अपन शक्ति से, अपन खून पसीना नहीं गारबे इस पृथ्वी में, तब तक तो एक आना खा ले दाना नहीं मिलता। तब से इस दुनिया, इस राष्ट्र में पूरा पृथ्वी में इसन पाप बढ़ गया। तब फिर इस दुनिया में पाप बढ़ते गया और आप देखा सब आदमी मने कमात में बिजी हतो, सब एक दूसरे पर तू मने मेहनत करत हतो तब कमाते। अगर मान ले तू मेहनत नहीं करबी तो तुके खा ले नहीं मिलते, घूमे ले पैसा नहीं मिलता, पीने ले नहीं मिलते। लेकिन तू मेहनत करबी तो तेरे गाड़ी रहतो, बंगला रहतो, सब कुछ रहतो, ऐसे आराम कर। तब फिर परमेश्वर के श्राप दिला और वह श्राप सब आदमी में लागलो और सब अब अभी पसीना गारते न, मेहनत करते न, तब जाके एक वक्त कर रोटी या भात खा ले उमन के मिले। तो इस तो उनके पता चल गया कि दुनिया में पाप कैसे आलो, कौन लाइन रहो, केकर द्वारा हलो, कौन कैसन होलो, सके तो जान ला। हाँ। तो आप तो बतावा आदम जे फल, आदम के फल के खिया रहे? हवा। हवा खिया रहे। और हवा के फल के खिया रहे? शैतान। तो शैतान कौन रहो? सांप। ई जे कहानी है, जे स्टोरी है, इकर में सबसे ज्यादा कार के कर होलो सके तन के पता है? सांप। तोके पता चल के है? सांप। तोके पता है? हाँ। के? सांप। हाँ, वेरी गुड। तो तोहन के पता चलल कि यहाँ इस ई दुनिया जितना बड़का है करने पाप कैसे बढ़ सके? हाँ। तो तोहन आप तोहन की कोई पूछते कि दुनिया में पाप कैसे बढ़ तो तोहन बता पारबा? हाँ। हाँ, तो तोहन की कभी भी कोई ऐसा व्यक्ति या कोई इंसान अगर बाद में क्वेश्चन कर देते ने कि दुनिया में पाप काल आ गेले, अखन पाप में रहले, तखन दुनिया पहले सत रहे, अब सत हो गेले, पहले दुनिया सत युग रहे, अब पाप हो गेले, अब दुनिया नष्ट करके और में, तो तोहन की इस चीज पता चल गेलो कि पाप कैसे आलो, कौन आ करलो, केकर द्वारा होलो, हाँ ना, वाटिका में कैसे रह, सब कुछ के तोहन के पता चल गेलो। हाँ। अब तोहन के कोई बता के नहीं, तो तोहन ये चीज के अपन माइंड में रखया और तोहन के ये कहना हो कि पाप आदम और हवा के द्वारा होलो, वह श्राप हम इनके जीवन में लागू होला। वेरी गुड, जान गेलो? हाँ। तो सबके पता चल गेलो कहानी? हाँ। इस एपिसोड में तोहन के द्वारा ये मैसेज पूरा राज में फैले कि नहीं फैले? फैले। और ऑडियंस तोहन के लाइक कमेंट करे कि नहीं? करे। तोहन चाह के वायरल हुए? हाँ। सब कोई? हाँ। हाँ, तो तोहन ऐसने वीडियो लानते रहबे कि मन के आइजे भर बनावे कर छोड़ देबे? और लानते रहबो इसने वीडियो। हाँ, तो ऑडियंस के कह दे कि हम इनकर चैनल के सब्सक्राइब करबा तू, लाइक करबा तू, कमेंट भी करबा तू और शेयर भी करबा तू, ताकि जे तोहन वीडियो बनावे के नहीं वो वीडियो सबसे पहले उ मन जगह पहुंचता। तो तोहन पहुंचा जा चाहता को मन जगह? हाँ। मैसेज पहुंचा चाहता? हाँ। तो रोज बना तैयार है? हाँ। हाँ, तो सबके एक बार हाय बोल देवा। तो आज कर ले ये एपिसोड रह। तो तोहन के वीडियो कैसे लागलो ये बच्चों के द्वारा इस कहानी के माध्यम के द्वारा? अगर इस कहानी में तोहन अच्छा लागलो तो जरूर इस कहानी के तोहन शेयर करा और बच्चों के लिए जोरदार सपोर्ट की जरूरत है, सपोर्ट करा। तब तक के लिए सबको धन्यवाद। Bye bye. हाय सबको।